छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय के सरकार म नौ झन मंत्री मन लीन शपथ, जेन म बृजमोहन अग्रवाल, केदार कश्यप, ओपी चौधरी, लखनलाल देवांगन, दयाल दास बघेल, लक्ष्मी रजवाड़े, टंकराम वर्मा, श्याम बिहारी जायसवाल अउ रामविचार नेताम मन ह मुख्य रूप से लीन हे शपथ। छत्तीसगढ़ म भाजपा के नवा सरकार, जेखर मुख्यमंत्री विष्णुदेव साय ल बनाए गे हे, उनखर नेतृत्व म आज राज्य मंत्रिमंडल के विस्तार करे गिस। राजभवन म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह ए बार के जीतने वाला विधायक मन म बृजमोहन अग्रवाल, रामविचार नेताम, केदार कश्यप, दयाल दास बघेल, लखनलाल देवांगन, श्याम बिहारी जायसवाल, ओपी चौधरी, लक्ष्मी राजवाड़े अउ टंकराम वर्मा ला पद अउ गोपनीयता के शपथ दिवाइन। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा समेत विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ नवनिर्वाचित विधायक अउ दूसर जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। कार्यक्रम के संचालन मुख्य सचिव अमिताभ जैन ह करिन। ए मौका म राज्यपाल के सचिव अमृत खलको समेत वरिष्ठ अधिकारी मन घलो मौजूद रहिन। विभाग के घोषणा भी आज शाम तक के उम्मीद हे कि जम्मो मंत्री मन ला उनकर विभाग के आवंटन कर दे जाही। ओखर बाद राज्य के नवा कैबिनेट के भी बैठक के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।